के साबित करणा चाहवै तू? सारी जाणू मैं तन्नै, जितने पाड़ी में तू। डॉक्टर के गू खाण आया करदा था? ए बेकार रांड, मुंह खाण गई थी, कोड अपने छोरयां नै रोण गई थी। तू रोण गई थी अपने छोरयां नै तो। ने चलाई। सारे गाम में झंडे गड़वा राखे तेरे इज्जत के। मेरे तो गड़ रहे हैं, ना गड़ रहे हैं, तेरा मन्नै खूब बेरा है। वो एक बेलात का आदमी है, वो के टांडा है, ए वो बेशरम है, गुंडी। ए चुप रह जा। शर्म ना लिहाज ना तेरा न्यू के। तेरे कहे तै के हुआ है? सर पर तो धणी जा रहा है। कड़ा सा बेटा है तू, हाँ। उसके आगे ना हटती, गू खांदी हांड्या करदी, उसने तो सरकारी में हांड्या करदी। क्या दाग लगा है? मेरा न्यू हांडा है। हाँ। अब तू गई तो के काम? अर उड़ै जाके लोगां की बुराई करे। तू हांडा थी, बुराई करती है। तू हांडा थी, कानां में न्यू कू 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 करती, मन्नै के देखी कोन्या? मैं तो हारी बीमारी की पूछण गई थी। अरे दे, न्यू ना गई थी। बीमारी की पूछण गई थी। तू असली खप्पर भरनी है। तलाकण आली, जब मन्नै न्यू बेरा पटैगा तू जा है। मैं उड़ै पां भी कोन्या धरूं, मन्नै बेरा ही कोन्या। मन्नै भी ना बेरा था, अक रंडी तू उड़ै पां पसारे बैठी है। तन्नै तेरा तो काम है, जड़ा दिखा तो फिर तू उड़ै गावै सारी रात। हाँ, रोण गई थी तेरे भाइयां नै। तू रो ले अपणे भाइयां नै, अपणे छोरयां नै, मेरे की सुनने लाग गई थी, खप्पर भरने गई। हाँ। तेरी दिन रात उड़ै बैठी हूँ। छह लुगाई बात। लिया न बह गया, भीतर बड़ी रहगी। कसूती ढाल कंचन लाग जा तू तो। ले, सारा लेट होण लाग रहा। तो फिर मैं ठाली बैठी हूँ, हैं? ले, सारा सामान घाल ल्याई मैं। Our new कहूँ थी, 10 एक मिनट और रुक जा, सब्जी भी बन जाएगी, वा भी बांध दूंगी, और रोटी भी खा जाएगा तू। एक बात है, घर में दो दो बहू रही थामै, और टाइम पर रोटी सब्जी नहीं बनती थारै, साबत दिन और के करोगी थामै? तो घिया के कोफ्ते बनाने की तैयारी करण लाग रहे हाँ, उसमें तो टाइम लग गया करे, न्यू तो सै कोनी, घोला घफोली करी और बांध कर दे दिया के मैं हो। तेरी ये तेरी होवेगी, बने कोन्या हुआ, शांति भी ना बने। अच्छा, ठीक है, मैं थोड़े लेकर खा लूंगा। बता, छोटी छोटी बातां पै चिंगर का ना मुंह बना के ना चला जा है। इब कौन सी 10 बेबे, न्यू कहूँ थी घिया काट दी मन्नै, इब न्यू बता कोफ्ते क्यूकर बनाने हैं? ओ बोली बोझड़ा, मन्नै न्यू कही थी घिया के कोफ्ते बनाने हैं, या काट क्या तो दी, कद्दूकस करनी थी। बेबे, मन्नै कद्दूकस की तो सुनी कोनी, पर मन्नै नू जरूर सुनी थी, अक घिया के कोफ्ते बनेंगे, जा तो मन्नै काट दी। कोफ्ते काफ्ते बनाए होड़ कोनी तेरे? बेबे, मन्नै तो कदे बनाए कोनी, मेरी माँ बनाया करती जब खा जरूर लिया करती। सही है। फिर बुआ इतनी घिया क्यां तै काट दी? 3 दिन ती चाल जा इतनी सब्जी आ। कै जणे हाँ घर में? पांच जणे सारे हाँ। बेबे, जब तन्नै नू बेरा मन्नै ज्ञान कोन्या, तो तू बता भी दिया कर। हाँ, तो पूछा कर बेबे तू मेरे पे। घरां तो काम सै नहीं, हांडै गू खांदी, लोगां का तड़के तड़के तेरी मेरी लांदी। ये माँ के तार किन्नै छेड़ दिए? जिसमें खुद ऐब हो ना, वो काढ्या करै दूसरे में कमी, निरभाग रांड। ए माँ, के हो गया? ए, के हुआ तेरी काकी रांड? हैं? मैं उसका उड़ै बेरा लेण जा रही थी तेरी ताई का, और उड़ै बकवास लाग रही करण, मेरे बारे में लुगाइयां का कान भरण लाग रही निरभाग वा, हैं? और किसे दिन ना पकड़ के ना चुटिया और घुमा दूंगी उसने। के बात हो, किसने के कह दी? मैं छात पर जी का खड़े देखूं सूं, गाल में गरोला कर दिया हो, तू भी बरलान दिया हुआ है। उसकी कोनी आवाज सुनी, हैं? चार गामां ने सुनान लाग रही थी वा। अरे के कह दिया उसने, नू तो बता दे, फंडे पाए आली ने। उसका जी कोन्या पायां में, गोडियां तलै दे ले, फालतू बोल रही थी, कोई बात हुई? क्यों सुणै थी तू? कम सै उसतै? उसकै इतनी शर्म नहीं, न्यू बोली, अक माणसां में गिनती है मेरे जेठ की, तू भी के बोल रहा है, बोला गू खांदी हांडै तू। अरे हम तो माणसां में सां, हैं? पंचायत हो सुलझेड़ा मैं करूं, अच्छी कोठी गाड़ रखी, अच्छे सोरे रहे, और के होया करे? या तो सुहाण कोन्या, अक बढ़िया कोठी बना ली, बढ़िया दो दो छोरे कुमा मेरे। मैं न्यू सोचूं, एक छोरा सै, कमाए खा लेण दे, या अपनी बिरान माटी करवाओगी और करूंगा इसकी बिरान माटी, या नीचे टिकण आली लुगाई कोन्या। या अपनी हरकतां तै बाज आवै कोन्या। जा मैं राजिंदर धोरै, इसे ही घर करवाऊंगा। ठीक, सांझ ने पाइया के नींबू ले आइए मेरे। या तो आंखां मांग दे के रोगी। बीपी लो कर दिया खप्पर भरनी ने। इन्हें कदे भीतर खड़ी कर देंगे, कदे बाहर। डिगा क्यों ना दे कबाड़ में, चलदी नी चुलदी या। बेरा ना क्या नाम की भीड़ कर राखी सै। कबाड़ कोनी पागल हो, मेरा बाबू की आखिरी निशानी है। फिर निशानी है तो इन्हें कान्या भी खड़ी कर सके है। ना रे, जै आंखें ऐसे में खड़ी रहे ना, तो नू लागी जा है कि बस मेरा पापा भी उरे ही किते है। तने बेरा है, जद मैं छोटा सा था ना, जद मैं उरे बैठ के जाया करता, मेरा पापा उरे बैठ के निशान चलाया करता। उन्हें बातां ने याद करे जाओगे कि देखिए काले हाथ कर राखे कती। मन्ने न्यू बेरा होता ना, कि वा जागी। माँ, के बात होगी? अरे, के बात होती रे मुकेश? इस लुगाई ने तो भाई भीतरला भर दिया, सच्ची बताऊं। ना तो किते जाण के, ना किते आण के। किसने? सारी जगह तो चोर हो रहे हो तेरी ताई। तो माँ उसके गल में क्यों पड़ा करे तू? तू तो आज दिखे है ना, जद की मैंने की बात उठावा है। कल तीसरे दिन का काम हो रहा है माँ। इतना भूंडा बोल रहा है, गाल में बोते भूंडा। यू क्या मतलब होया? बोले, वो डॉक्टर मने बेरा थारा क्यों आया करे, तेरे खातिर आया। ये कोई, ये भाई मेरे पे बर्दाश्त नहीं होती। माँ, जैसी सोच है उसकी, उसका सब ने बेरा पाट रहा है। नहीं ना, मेरा ताऊ है, मेरा ताऊ ने कहूँगा ना, मेरा ताऊ आप समझा देगा उसने। कितना समझे भाई, एक गाड्डी जुबान है उसकै, अर म्हारे पाछे तो किमे हाथ धो के घणी ए लाग रही है। मैं भतेरी टलती हांडूं अक इसने ना बोलूं, ना बोलूं, फिर भी मरी बटी पत्थर ना बुलवा दे वा, इसी रांडी है। माँ, क्यों काली मान्या करे? आच्छी ढाल बेरा है तन्ने उसका स्वभाव का। तन्ने वा कहावत सुन रखी है ना माँ, हाथी न्यूए झूमते चालेंगे और कुत्ते भौंकते चालेंगे। तो तू मेरा हाथी है भाई माँ, उसकी टेंशन ना लिया कर तू। अरे मैं कोन्या दिल पे लेती। ए बेबे, एक बाल्टी में पानी घाल ले, मैं नहा ल्यूं। और इस गंडासा में तेल दे दिया है माँ, ये बढ़िया चाल है। हाँ ठीक सै, एक बार पट्टा और देखिए बेटा, ढीला हो रहा है, उसका नट करिए करड़ा। तू बैग तैयार कर दे, मैं पट्टा देखूँ इतने। पानी घाल बेबे, पहले नहा ल्यूं मैं एक बार। हरीश है? आइए ताऊ, कई दिन में चक्कर मारया तन्ने भी, के बात सै, कड़े रहण लग गया? भाई, मैं तो काम इसा रहा करूँ, तन्ने बेरा है, बेमतलब के करूँगा हांड के ना। हाँ, जा। बात सुन ले भाई। हाँ, सुना। तेरे बाप की मेरी खूब उठा बैठी थी, खूब जाण पिछाण। फिर इन बातां तो मन्ने बेरा ए है, पीसा धेली चाहिए के किमे? भाई, पीसे पासे कोन चाहिए बेटा, मैं तो वा बात याद दुआण खातर आया सूं, जो तेरे बाप अर मेरे बीच में बात हो रही है। क्यों सांसम सांस हो रहा ताऊ? बहुत आराम तै बोल रहा तू तो। स्टूल ठा ले, कई बार लाओगा तू, काम का टाइम था मेरा भी। दे, धरया सरका लिया गणेश ने। बता इब के करना है? भाई, जो मेरा भी हिस्सा था और थारा भी हिस्सा था प्लाट में, और जो मुकेश का रहवा सा, यो थारे बाप का नाम कराया था मैंने। वो तो म्हारा नाम सै, फिर करना के उसका? तू मानदा तो कोन्या, तो बीच में मन्ने न्यू कह ली, मैं इन्हें खाली करवाऊं हूँ। और जिबे नाट जा या ए चाहूँ सूं, या ए चाहूँ सूं। उन्हें घर तै काढ दे, उनने तो इसा काम कर दिया, बस छाती में पाला लगा राखे सै। मेरा बाबू जी वो था ना, जिब कहण लग गया था तन्ने, मैं कहा इनके मारूं गाल में देके डोबरे, जिब तो तू भी नाटे गया। चलो सही है, इब तेरा ध्यान में आ गई तो इब कर दूंगा यो काम तो मैं। खरा माटी करके धर दी, मन्ने न्यू कह सै, दो आंगल का आदमी सै, क्या है जोगा कोन्या? हाँ, यो दो आंगल का आदमी है ना, याद करवा होगा। ताऊ, तेरा मैटर और सै, तेरा नाम म्हां आ गया, उलझेड़ा पड़ जाएगा बाद में, तू साइड में रह, तेरा जो हिस्सा तन्ने मिल जाएगा, यो काम है मेरा, मन्ने कर लेने दे। अरे बेटा, मैं तो या ए चाहूँ। हाँ। चाहे इसमें तू बेच, चाहे किम्मे कर, जो मेरा हिस्सा है ना, वो दे भाई, मन्ने मिलना चाहिए। खाली करवाऊंगा, टेंशन क्यों मानना है तन्ने, मिल जाएगा तेरा हिस्सा। बस इस बात का आया, मैं सोचे भाई कदे, भाई बाप आगे न्यारी बात थी, कदे छोरा दे पलट ना जा देखे। कोन्या पलटूं, बेईमान ना काम भी ईमानदारी तै करया करां हम, क्यों खामखां घबरा रहा है? न्यू तो बेटा मन्ने थारे पर विश्वास है। अरे मेरे भाई की जमीन है, जिबे थारा नाम कराई। देख ताऊ, तेरे भाई की वा जमीन थी, ये मेरे नाम सै वा, तन्ने तेरा हिस्सा मिल जाएगा, ठीक सै, टेंशन ना ले। जा तू पहले, वर्कर कोनी आ रहा, काम लेट हो रहा मैं। और यो काम बेटा तावला करवाइए देख, हाँ? हाँ। करवा दूंगा। चाहे मेरे भाम, चाहे गाम तै लिकड़, चाहे मरे, चाहे रेल तले, चाहे भाई किम्मे हो, कित्ते जा। करवा दूंगा, हाँ। क्यों कोपड़ा खास है, ठंडा काढ़ के पी ले फ्रिज में तै, बैठ जा। भाई फ्रिज में तै ठंडा जिबे पीऊंगा, जिब भीतर कालजा में है ना, सीळक हो जाएगी। वो घर तै लिकड़ेंगे ना, जिब पी के जाऊंगा। ये आग लाग रही सै जमा। लिकड़ना पड़ेगा घर। उनके बोल सन भीतर में चुभे सैं, सूल की ढाल, जेली की ढाल है। घर तो म्हारा सै, मेरे नाम सै, कै दिन बैठे रहेंगे, लिकड़ना पड़ेगा घर तै, ना टेंशन माने तू। हाँ बेबे, दूसरी ए तो एनिवर्सरी है, पर तन्ने क्यूकर बेरा लग गया? अच्छा, स्टेटस देखगी। Thank you बेबे। हाँ, तेरा जीजा है ना, वाटर पार्क में ले जाएगा इब। मैं तो तैयार होई बैठी हूँ लगने। हाँ, हाँ, तो कोई ना, पार्टी भी ले लिए तू। पार्टी उरे देओगी के? ठीक है, मैं फिर करूँगी तेरे धोरे। चाल, चलांगे यार। हाँ चल, मैं तो जब की बाट देखने लग रही थी। आजा फिर, माँ भी तैयार हो रही है, बाहर बाट देखण लाग रही है। माँ के करेगी? इसी के बात करण लाग रही है यार, माँ के जी कोन्या? जी तो है, पर माँ और दिन चाल पड़ेगी, आज ये जरूरी है के? आज तो एनिवर्सरी है, आप और मैं चलते, मौज मस्ती करते। हाँ तो जिद्दे तो मैं कहूँ यार, इतना बड्डा लंबा चौड़ा परिवार तो है कोन्या अपना, एक माँ ए तो है। इब न्यू बता, आपां खुशी मनावांगे, माँ घर में एकली बैठी रहेगी, हाँ, अच्छा लगेगा? ठीक है, मना ली, बस एनिवर्सरी रहने दे। मैं नाराज होकर ना बैठा है। सुन, किमे बात कोनी, आजा, चलांगे। ठीक सै, जो तन्ने अच्छा लगे। न्यू मुंह बना के ना चालां यार, माँ नै नाटूं इब। रहने दे, छोड़। ना बता दे, जो तू न्यू कहंदी हो ना भाई, मेरा दिमाग खराब होगा और ये होगा, तो मैं कह दूँ, माँ ने कह दूँ, मैं जो नाटक है, मैं तू रहने दे। अच्छा, बात सारी मेरे ऊपर छोड़नी, कोई बात ना, चाल पड़ेगी। लिकड़ आ उरे बारणे। ल्यो और भीतर बड़ जाओ हो। हाँ के माँ, चल। तेरा मुंह क्यां तै सूज रहा है? के बात होगी? कुछ ना माँ। ए, तुम चली जाओ, मन्ने तो मुकेश कह रहा था, मैं तो ज्यां तै तैयार हो ली। कोई बात ना माँ, तैयार तो हो ली, चल। तैयार ना के मन्ने साड़ी बांध ली। चले जाओ, ले जा रे मुकेश। ना माँ, इब कोन्या छोड़ के जावां, म्हारे गेल्यां ही चाल तू। फिर लेके चालै है तो राजी राजी ले चाल। तो राजी राजी चाल माँ। आ जाओ। कित चाले? अपने बिस्तर भी बांध ले जाओ, दोबारा आणा पड़ेगा फिर थामने। अरे तू है कौन है? अरे मालिक सूं इस घर का। मालिक? हाँ। ये तो घर म्हारा है। थारा कद पाछा हो गया? गरीब आदमी मान के छोड़ रखे थे, म्हारा ही जांगे हो जा गुजारा ले। कोई क्लास पढ़ रहा सै के? देख ले रजिस्ट्री। हमने कद बेच दिया ये? के सिस्टम सै यो? थाम तो जी बेचोगे, थारे किमे नाम हो। घर ए म्हारा सै यो। लिया को खूड आज ती, को लिए दो काठा ही जगह। पर इतने दिन तो आपां इस घर में रहन लाग रहे, इससे पहले तो कोई कोन्या आया इसमें। मेरा तो आदमी भी आड़े रहा करता उससे। हाँ तो छोटा सा था ना भाई, जद तै रहण लाग रहा, तेरे कोई गलतफहमी हो रही है। नू रहे, तेरा मकान हो गया के यो? सै रजिस्ट्री कोई सा पै? दिखाइए कागज एक बै। देख यार ये रजिस्ट्री, देख ली होगी। तो रजिस्ट्री ले हम अपनी काढ़ के ने। भाई, रजिस्ट्री अपने कोन्या, वो तेरा ताऊ खिन्नू था, वो न्यू कहता मैं आप बनवा दूंगा। फिर मन्ने घणी गौर सी ना करी, मैं बनती रहेगी, मकान तो म्हारा सै ए। तो यो के सिस्टम सै भाई माँ? नू बातां तै मकान नहीं होया करे, कागज चाह्या करे, कोर्ट में स्टाम्प फीस भरनी पड़्या करे, पीसे लागे सैं। तो इब तेरे ताऊ तै बात करनी पड़ेगी इस बारे में, ते मन्ने तो ना बेरा भाई किमे भी, ना तेरे बाबू ने कदी जिक्रा करया के। तो कोई बात कोनी भाई, सुन मेरी बात, 2 दिन का टाइम दे म्हारे तै एक बार, मैं रजिस्ट्री दिखाऊंगा तन्ने लेके ना। ओ भाई सुन, घणा टाइम दे लिया, पहले तू बालक था, म्हारा बाबू तो कई बार था खाली करवा लिया, मन्ने छोड़ रखा था यो। अपने जो सामान है ना, थोड़ा टाइम ठाण का, ठा ले और साइड दे खींच दे आड़े तै। या कोई बात थोड़ी ना, सामान ठा ले, आके ना नुए। मन्ने ठेका ले रखा है, कित जाओगे? अरे तेरे कागज असली है, हमने बेरा है, तेरे कागज असली है, ये कोई भी लेके ना खड़ा हो जाएगा, नू म्हारा घर तै काढण खातर। दिमाग खराब हो रहा, चोर बनाओ मन्ने। तो चोर ना है ना, तो डट जा, हमें म्हारी तसल्ली कर लेने दे एक बार। ये तसल्ली करेगा? रुक जा। ले रहा है को पन्ना। तो 2 दिन तै आया ना कोनी होया, सीधा भीतर आके ना बड़न लाग रहा है उरे। मेरी बात सुन, मेरी बात सुन बेटा। 2 दिन का टाइम ना दे, सांझ तक का ते देगा। भाई बात इसा है, टाइम बतेरा दे लिया, मैं मारूं ढूंढ के ताला। ना, तू हाथ लगा के दिखा, तू मारेगा ताला। पागल क्यों बन रहा है? ना, बात बता, तू हैंडी पकड़ना लग रहा है। अरे पुलिस बुला दूंगा, ऐसा पहलवान बनेगा, चार मारे जूत गेर के ने। तू कोनी बुलावा है पुलिस ने, तो मैं बुलाऊंगा अड़े। ओ मेरे बेटा, डट जा। तेरे ताऊ धोरे जा आऊं हूँ, उस तै बूझ आऊं हूँ, यो के बवाल कट्ठा हो गया। एक बार थोड़ा ही झाल डाट ले। अर बेटा, मेरी बात सुन, हम घणा टाइम कोना कहते, ठीक सै, तन्ने जितना टाइम दिया, दिया। तू मन्ने सांझ तक का टाइम दे, सांझ ने चाहे बेशक आ जाइए, जैसी कोई बात। सांझ तक का टाइम सै, तड़के दिन में अपने कासन ठा लियो आड़े तै। हाँ, ठीक सै। मैं नू घणा डोन ना बने। भाई, मत ना बोलना है, जब बात का नहीं बेरा हो तो बोलना नहीं चाहिए। तो मैं अपना घर कोनी के? कोई बात ना, हमने बेरा पट में सै कोनी, बातां तै घर कोनी होया करे, तेरे पहले भी बताई थी, मान जा। अरे ओ भाई, इब जान का के लेगा? गाम की पुलिस में बैठ जाएगा तू तो। अक मेरा ही सही हो, हैं? गाम की पुलिस में बैठ जाइए, अक मेरी ये सही है। भाई, तेरे ताऊ तै बात करूंगी, के बवाल है? तो मामा बात के करेगी? चल एक बार पूछ के उससे, के सिस्टम कर रखा है भाई माँ? आज तक रजिस्ट्री कोनी अपने पे। ये ले बेटी, दो आवाज लगा दी थी। अब देख, आड़े तू तो आड़ में बैठा, बैठक में बैठ जा, बता। यो गुड़ कौन सा ल्याई? मसाला तो नहीं ल्याई सै? कहो तो था बिना मसाला का। दिखा, तेरा बेरा कोन्या, जिसा तोला का ना अगला, उसा ही ठा ल्याओगी। ले बताओ, और मैं पकवा के ल्याऊंगी, देख ले भाई तेरे ससुर ने। आ गया ना ऊंट पहाड़ के नीचे। आज कुकर पा गया इबर, जुण से पा आई ना उल्टी चली जा, उतनी इतनी बड़ी बड़ी बोल थी। रुक जा, जात ना तारया कर, घर ना कोई आदमी आ जा तो। तने बेरा ना या किसी है? अरे किसी है, लड़ाई झगड़ा नू होया है अगर आपस में, परिवार के बंदे हाँ होंगे, परिवार में कित जाएंगे? बेटा बैठ जा। चले जावांगे, पर न्यू बता दे ताऊ, अक म्हारी घर की रजिस्ट्री कित सै? ले, दे दे बिना रजिस्ट्री काढ के ना, दे रे तू। आराम तै बोलोगी, कौन बोल रहा है? चाह पानी की तो पूछा कौन है? सुनाओ सै। भाई, रजिस्ट्री तो थामने बेरा होगा, कड़ा है, कड़ा कोन्या। तब वो राजेंद्र आला हरीश आया था घर ने, और रजिस्ट्री ले गया था अपना घर की। ना, मेरा घर सै और बाहर हो ले उरे तै। बता, अपना घर तो आपां ना बाहर किस तरह कर देगा? थामने के बेरा कोन्या भाई, तेरा बाबू कितनी दारू पिया करता, घणा ए समझाया करता मैं, वो मान्या ए कोन्या। मेरे तै नू जिकर सुणे थे, बोले मैं तो इस प्लाट नै बेचूंगा, बेचूंगा। ताऊ बेचण की कहवै था अर बेचण में रात दिन का फर्क हो है। भाई पाछै राजेंद्र नै बताई घणे दिन पाछै मेरे आगै बात है, बोले मन्नै मोल ले लिया। अरे भाई मन्नै तो सुण्या पाछै बात है, मैं तो सांप सा लड़ गया। तो ताऊ उस दिन तो तू न्यू कह था कि रजिस्ट्री मैं बनवा दूंगा, मैं बनवा दूंगा, फिर उसके नाम क्यूकर चली गई वा रजिस्ट्री? भाई मैं भी गया था एक बार, जिब ओड़ै बेरा पाट्या तहसील में, उसका नाम बोल्या, जिब होया सै बेरा, और ब्याह से बड़ा बात हो रही थी, इतना ज्ञान मैं क्यों जाड़ पड़ताल करूं भाई, तेरे बाप नै बेच ए दिया तो। तेरे कसम तेरे तै साची नहीं बताई, तो अपने भाई तै साची बता देगा। टिक जा नै, जड़ां में नमक छिड़कै, ये तो दुख में आए हैं, तो बात तो पूछा कर बड्डे स्याणे आदमी तै। तो फिर तम बात करो ना उस तै ना। राजेंद्र तै बात कर लो। बेटा, राजेंद्र तो देख मर गया, उस गेल मेरी उठा बैठी थी खूब, खूब बात मान्या करता, मैं भी मान्या करता उसकी बात। ये उसका छोरा सै भाई, शर्म लिहाज बरतै तो बरतै, ना भी बरतै। हाँ, तू कह सै ना बेटा, उसका छोरा हरीश है, उसके धोरै हाथ पाँव जोड़ लूंगा भाई, कोई दिन और रहण दे तो देखे, नहीं तो भाई देख बेटा, मकान तो खाली करणा ए पड़ेगा। देख, मेरी के चाल सै भाई। तो फिर राह घाट घिलवाओ नु, हम कड़ै जावांगे फिर बताओ, एक घर ए घर तो सै। कित लेके जाएंगे बाळकां नै? भाई के करां भाई, अगले नै तो पीसे दे रखे सैं, हैं? अगला तो उसकी मन की मर्जी, देवै कि ना देवै। तो बात करवाओ फिर उससे। भाई मैं हाँ एक बार जा आऊंगा, मान गया तो ठीक सै, ना माने तो बेटा खाली कर दियो देखे। बाबू नै कदे जिक्र ना करे मेरे आगै, अक मकान बेचूंगा। तो मामा दोनों का फिर मामा रजिस्ट्री बनवा के लाओगे। तेरे के पांच आएगा रही है, अब जाऊंगा और बूझूंगा। अरे टिक जा, ये हाथी के दांत सैं, दिखाणे किमे हो सैं, खाणे के किमे हो सैं। बेटा, तन्नै एक नंबर का काम कर दिया। ये मेरे काळजे में सिड़क पड़गी। ठीक सै होण दे खराब माटी उनकी, घर का ताळा लगा दिया। यू तो हरीश तन्नै एक नंबर का काम कर दिया बाज कती। अरे न्यू बता दे मन्नै, बिक कितने के रुपया आ जाएगा वो? अरे बिकेगा जी, बिक जाएगा। इब खड़े पां किसने दूं, मंदा भाव में ना देणा, समझ्या कर बात नै। हाँ, ठोक के लेंगे पीसे। और? या बात तो ठीक कह सै बेटा। न्यू सै घणे पीसे लागैं ना, जिब दिए, न्यू सै फिर म्हारी भी दोनों गोज भर ज्या। हाँ, हाँ, थारी तो ले भरेंगी ताऊ। हाँ जी, मुकेश की माँ उसके मामा नै घालै थी गेली, बोले, यो करवा देगा रजिस्ट्री, अर हम के फालतू बैठे सां। इसी चाल चाली, समझ में नहीं आई किसे का। या बात तो सही कहे बाबू तू, पर किसे स्याणे माणस नै न्यू कही है, अक कलम की मार तै माणस बचे भी कोनी अर जीवे भी कोनी, वो ए काम होया। या बात तो ठीक कह सै बेटा, रामायण में तो मंथरा थी अर महाभारत में शकुनी, और कलयुग में खिन्नू सै, दोनों नै घर तै कढ़वाए थे, पांडु भी घर तै कढ़वाए और मंथरा नै राम और घर तै कढ़वाए। मैं के घाट कर लूंगा भाई इनकी। सही कहे ताऊ, तन्नै मुकेश घर तै कढ़वा दिया और प्रॉपर्टी भी राख ली। तेरे में तो दोनों क्वालिटी है, तू शकुनी भी है और मंथरा के भी गुण है माड़े मोटे तेरे में। अरे जमा खराब माटी कर दूंगा, हाँ। कित्ते भी जाएंगे, ओड़ै रोएंगे। ले गला रह रहा था, लिकड़ जा, लाइट गई। ये आड़े थी भाण मैं तै। वो मेरा काका आया था और किराए की कहवै था, न्यू कह था, बेबे कई दिन ना रुक्या जा इब। ठीक कहवै बेबे, पैसा की तो टोक कहेगा। ये 3 महीने का किराया हो रहा है, ना तो गल गल देवाए ना थे, देण आले नै फिर भी फालतू चिंता हो है। तो फिर माँ उसकी गलत बात सै। इब नू देख ले, तीन तो आपां नै कुआड़ां की जोड़ी बदलवाई है, सारी दीमक नै खा राखी थी। हाँ, तो किराया देंगे जब हिसाब कर लेंगे सारा, के बात होगी? बेबे, उसका मांगणा जायज है। जायज तो है माँ, उसने भी दिखता होगा। मुकेश तै बूझांगे। माँ, देख। हाँ। अरे पहले तो मेरी देख भाई, वो किराए खातर आया तेरा काका। तो माँ, किराया भी दे देंगे अर काका तै बात कर लिए। न्यू कह दे, माँ ठीक सै मकान अपणा सही, मतलब आच्छे नसीब सै घर में अपणे। देख, मेरा लाइनमैन लग गया मैं बिजली आला में, ज्वाइनिंग लेटर आ रहा है मेरा। सरकारी? सरकारी। सच्ची है? हाँ माँ, ये देख, धीरे धीरे सारा सौदा ठीक हो जाएगा। हाँ बेटा, या तो तन्नै घणी बढ़िया बात सुणा दी। इब तो किराया के हम तो एडवांस भी दे देंगे। एडवांस के देणे थे माँ, घरे ले लेंगे इब तै। अर तेरा काका भाई बेचेगा तो देख लेंगे, यो हमने फाबेगा घर, देख लिए चाहे तू। हाँ तो ठीक सै माँ, ले लेवांगे, कोई बात ना। तू आज सांझ नै तेरे काका तै बात करिए एक बार। खाली हाथ आ गया, किमे डब्बा तो ल्याओ रे। मैं तो घर ना आऊँ था, ये वो डाकिया दे के गया था, ले ले भाई, तेरा ज्वाइनिंग लेटर आ रहा है। अपणे पितरां ताईं देसी घी का हलवा बणा अर उनका काढांगे। हाँ माँ। अर सारा कुणबा खावांगे। ठीक है सर। देख ले माँ, किसे ने सही कही है, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं है। घर तै बाहर लिकड़दे साथ मन्नै तो एकदम इतनी टेंशन हो गई थी, माँ कड़े जावांगे, कड़े रहवांगे। वो न्यू कहा करे, आंध्यां की माखी राम उड़ाया करे। जुकर भगवान ने म्हारी सुणी है, मैं तो न्यू कहूँ परमात्मा मेरे दुश्मनां की भी सुणे न्यू है। बस माँ न्यू रोया ना कर, छोटी छोटी बात पर जदे रोण लाग जाएगी। आजा, खुशी का टाइम है भाई माँ, राजी हो? राजी हूँ बेटा, एक ये पैड़ी जरूर लगवाइए। हाँ, तो मैं तो सड़ जाऊँ इन पर तै। ठीक सै। हाँ। मैं न्यू कहूँ थी, वा काकी नी है हेमलता, सारे गाम में लाडू बांट आई, पर म्हारे नी आई चाली। वा क्यां के लाडू बांटे है? दिमाग दिमुग तो नी चाल गया होगा बुढ़ापे में? दिमाग ना चाल्या, वो मुकेश नौकरी लाग गया बिजली आला में। हैं की? वो किन्ने नौकरी ला दिया? पढ़्या लिख्या सै, लाग गया नौकरी, नौकरी लागण में बता के सै? फिर तू क्यों इतनी जोर तै बताण लाग रही मेरे तै? दुनिया लाग गया, नौकरी लाग गया, मतलब म्हारा को तनखा दे के जागा। मैं तो नू कहणा चाहूँ हूँ थारे तै, देख लो, थमने उनकी गैल किसा करया था, माँ मेरे तै सारी बात बतावे सै। मेरी बात सुन, कलयुग है यो, अर कलयुग में हर इंसान अपना फायदा देखे है। हमने जो करया वो ठीक था। सही कहो है, सब अपनी अपनी सोचे हैं, मैं भी अपनी सोचा करूंगी, भतेरी सोच। हाँ, तो तेरे तै कह तो रखी, कह बे, फालतू ही भड़क मत लिया कर। अरे ठीक सै, लाग गया बिजली आले में। कोवा ना, खंभे पर पड़ के इसकी ऐसी लात टूटेगी, सारी जिंदगी खाट में सड़ेगा, तन्ने बताऊं बात। सही कहो है, बिजली का काम के छोटा सा है। को करंट लाग गया मन माना। इसने, इन्हें रोज लाइन बदली है ना, के न्यू भी ना बेरा फ्यूज के डल गए हो, हैं? यो तो न्यू है बिल्ली भागा छींका टूट गया, ये करम सोले ते लाग गया। मेरा बर्दाश्त तै बाहर हो रही है बात। मैं तो न्यू कहूँ। गुड़ खा मीठा मुँह खा, तो अपनी स्थिति कराने देना। मन्ने तो न्यू लागे सै, यो रुपये दे के लाग गया सै, किते भर्ती होंगे। रुपये बावनी बेची है ना, के है ना गए? शुरू तो टोटे में सड़ा दे, ये भी इनका मुंह पुराना होगा, तू देखिए। पर मैं बाबू तै करूंगा बात इस विषय में। ओ मालिक सतगुरु, बड़ा बढ़िया भोजन बना रखा था वास्ते तन्ने सब्जी में। अच्छा। मैं न्यू कहूँ चाला पाट गया। ओ। जब मैं न्यू कहा करूँ घिया की सब्जी ने सब तै बढ़िया हो है। ओए दो। ये और के रह गया? ले बर्तन मांज दूँ, रीना ने भी रोटी खा ली होगी। क्या हो गया? क्यां तै गिलास ने फेंके है? अरे क्या हो गया? अरे बेटा। क्या हो गया? हाँ। सुने। सुन, माँ! बेबे, रीना! माँ! बेरा कोनी। संजय! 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 क्या हो गया बेटा? संजय! संजय! हो रहा है? हाँ? बेटा। क्या हो गया यो? हाँ, इसका तो रंग आ गया। हाँ बेटा, चल। इसको लेटा एक बार, लेटा एक बार। इसके। के करण लग रहा है? पीसे मंगाए डॉक्टर ने, अधरगण लाग गया उसका। फिर लग गया तो? म्हारे धोरै रुपये की खान खुद रही है, हैं? अक उसके ऊपर रुपये लगा देंगे हम, उसकी माँ देखेगी, उसका बाबू देखेगा। तू इसी बात को अक माँ बाबू देखेंगे, मैं के उसका भाई कोन्या? भाई है ना, तो भाई की ढाला रह। तेरे बाबू तै सीख, भाईचारा क्यूकर राख्या करें, कितना का आगे बढ़ाना चाहिए, कड़े ब्रेक लगाने चाहिए। खिन्नू का भी तो भाई था ना मुकेश आला बाबू, कितना का भाईचारा बरत्या उसने। बस तेरे बाबू के कदमां पे चाले जा। तेरे बाबू ने जाके भी या बात कह दे, रुपये घरां थे, उसके भाई ने जरूरत पड़गी, उसने अपना पीहर पहुंचा दिए। बात खत्म। तन्ने तो कर दी बात खत्म है, पीसे तो चाहिए ही, उसका इलाज तो करवाणा पड़ेगा। ये मौका भी है अर दस्तूर भी है। वो जो मुकेश के बाबू वाला घर हरीश ने बेचणा था, तेरे बाबू ने कह दे, हरीश ते रपिये लिया होगा अर उसने नू कह देगा, पाछा अपना काटता रहिए भाई। या बात तो सही कहो है तू, नू तो पीसे भी लिकड़ आओगे अर म्हारा भी किमे नी लागेगा। हाँ, बस यही बात तो समझाऊं हूँ मैं, जाके ने कह तेरे बाबू ने। ठीक है। हाँ। यही बात। अपना दिमाग कति यूज नहीं करें, हैं? इसी इसी बात भी बता, मन्ने बताणी पड़े हैं। अरे देख के तो सीख लो कम ते कम घर में के चाल रहा है। उधार देण का भी जमाना ही नहीं रह रहा। उधार देण दी दूसरी दुकान पर जाण लाग ज्या गाहक सारे। हरीश है। बेटा, बहुत भूंडी बन गई मेरे में तो। छोरा का लकवा लग गया संजय का। तू देश में भूंडी बनाया करता, तेरे में कद पाछे भूंडी बन गई? बेटा, इतना तो टाइम सै कोन्या, तू मन्ने पैसे दे दे। पैसे? वो प्लाट बिका ना, उसमें काट लिए। तेरा दिमाग तो न चाल गया? प्लाट बिका तो तन्ने क्या है पीसे दूंगा? प्लाट मेरा, नाम मेरा, रजिस्ट्री बता। तो आधा हिस्सा मेरा भी तो था। क्या कर तेरा हिस्सा? तेरा भाई का कोनी हुआ तू सागी का, हैं? तेरा हो जाएगा मैं? तेरा सोच भी क्यूकर लिया है बात है? और इतना बेईमाना करेगा, इतना धोखा करेगा रे? तू मन्ने ईमानदारी का पाठ ना पढ़ावे, तू तो बड़े बड़े वचन दे था उदन, हैं? बोल्या मैं शकुनी हूँ, बोल्या मैं मंथरा सूं, तन्ने नू कोनी बेरा था, इस तै आगे भी किमे चीज सै, कलयुग सै, तेरे बरगे माणसां तो आजकल के बालक मिनटां में बेच दे हैं, समझ गया? सोशल मीडिया जमाना सै, एड़ी थूक ला दे, खेंच दिया। बेटा, नू ना कर, देख, छोरे की हालत घणी खराब है, पैसे डॉक्टर ने जमा करवाओगा ना, तो ठीक करेंगे, नहीं तो छुट्टी दे देंगे, ओटा नहीं के छोरे ने। बेटा, हाथ जोड़ूं तेरा आगे, देख। मैं बेटा तेरे पाँव पकड़ लूंगा। मेरी बात सुन, तू मेरा आगे हाथ पा ना जोड़े, ना मेरे पाँव पकड़े, किते सरकारी अस्पताल में जाके उन्हें एडमिट करवा दे, बच जाएगा, जा। तो जा। बेटा, अरे, जमा कोई शर्म लिहाज कोनी तेरे बाप आली, याराना था म्हारा, दोस्ती थी, जमा सब क्या पाणी फेर दिया रे। तेरे शर्म लिहाज सै, मेरा बाप कितने पीसे उलझवा दिए, कै साल तै उस मकान में पीसे लागे रहे म्हारे। अच्छा तन्ने चाहिए, तन्ने तेरा भाई के बाल गाल में कढ़वा दिए मेरे पे, हैं? माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोनी तेरे, तू मन्ने शर्म का पाठ पढ़ाण लग गया। बेटा, तेरे बाप की जबान की कीमत तो राख है। के जबान दी थी मेरे बाप ने, बता। भाई, यो प्लाट मेरे नाम करवा दे, और कह सुन के करवा दिया था, आधा मेरा था, बोले पैसे पाछे दे दूंगा, बांट देंगे आधे आधे। अच्छा, यह बात कही थी म्हारे बाबू ने? हाँ, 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 यह कही थी भाई। पूछा तो म्हारे बाबू तै, यह बात कही थी तो। बावला हो रहा है तेरा बाबू कितना भाई, तो मर गया, मरा बस कोई आया उल्टा। कोई बात कोन्या, तू जिब मरे ना, जिब पूछा दिए, फिर दे दूंगा आधे पीसे। तो तेरा बाबू ए कोन्या को तो मैं कितना आ जाऊंगा? तो इस बात ने समझ जी, मेरा बाबू नहीं रहा, तो वा जबान भी कोनी रही, वा जबान मेरा बाबू का गल्ला चली गई साली। ये तो मेरी जबान का हिसाब से काम होगा, समझ इस बात ने। भगवान देखा धोखा करे है। अच्छा। खरा माटी बनाई देख ली चाहे बेशक। जुकर तेरी बन रही नू। तन्ने एक फुट्टी कौड़ी कोन दूं, चाहे आधे पीसे गौशाला में देणे पड़ जियो, तू तो बड़ा लिच्चड़ आदमी है। खाए दे दिया थूक ला दे, आडा आडा के लखाओ सै। यो धर्म का पाठ पढ़ाओ मन्ने, नंगड़ चुवाली शेरा। 70 जगह दवाई दवा ली, कित्ते आराम नहीं होता छोरा। बाबू, मैं तो जाऊँ हूँ, इन्हें टाइम पर दवाई दिन दे रही हो, ठीक सै? भाई, दवाई तो देवां सां, एक काम करिए। के? भाई, मेरी दवाई लाइए, मेरे तो कर्म में सातड़ा पर ना, घूमड़ी लिख जाए, झुंड मारते से बेटा, तो कुछ जीन भी चली है। ना, थारी दवाई का के पूरा पट्टा है म्हारे पे, के बे तेरी दवाई, के बे तेरे छोरे की दवाई, इसे काम खातर बैठे हैं हम आड़े। ये बेटी, चलो ना, हो सारा शरीर में आग लाग। अबे, हो तो ही पिलसण भी मिलती होगी, लिया अपनी। अर फिर दूसरी बात बाबू, इबके मेरी सारी तनख्वाह लाग गई, किते बिल भरया, किते किमे, किते किमे। अगले गेड़े देखूंगा तनख्वाह ठ्याओगी जब, इतना बड़ा सरकारी अस्पताल में लिया ये। और साल भर हो गया खाट तोड़न लग रहा यो, हैं? सारे घर का खर्चा यो उठा रहा है एकला। सदन बेटा। तो बन रही सै बुरी हो के। तो ये क्या सोचा, तुम्हारा भी बन जाए बुरी? जा ना, तू क्यों फालतू सुनने लग रहा है इनकी? इस पर तो समस्या आके ना पड़गी। अरे या बीमारी उड़नी हो है, मेरे भी लागी खसोटनी। फिर मैं क्या करूँ माँ? भाई, दवाई ल्याणी पड़ेगी। म्हारे भी लगेगी। एक बात सुनो कान खोल कर, थोड़े ना टोली में निकाल के रखा करो, ठीक सै? भीतर ना बड़ियो रे, किमे चाहिए हो ना मेरे तै बता दियो। ये कल म्हारा लागी तो फेर रे। सही कहा या बात तो, एक काम कर ले, इनकी खाट है ना, भर ले, उसमें बैठक में घेर दे। हाँ, बेटा। हाँ। दवाई ले लेंगे, आराम हो सारे काढ लियो ना ते, जितने भी इधर रखे हैं। देखिए ना, उठनी हो है, न्यू और बताओ है रे। स्याणा, क्यूकर पार पड़ेगी? न्यूं तै तो बेटा खाट में घल गया अर न्यूं तै म्हारै बीमारी लाग गई। ए बेटी, तू कित चाली बैग ठा कै नै? बैग ठा कै नै कड़ै चाली? तो आड़ै सै के मेरा, किसके सहारे डटूं आड़ै? बेटी, सहारा कुणबा है, अर खसम बीर तो दुख सुख के साथी होया करैं। इस दुख में इन्हें तू छोड़ के जाण लाग रही। तो करूँ भी के, थोड़े बहुत दिन की बात हो तो टल भी जाया करे। कै महीने हो गए इन्हें। ए, मेरी बात सुन, न्यू तू जावै, आड़ै मेरी सेवा कौन करेगा? हाँ, मेरे पै धुवै तेरा गू मूत यो, रोज की रोज। सही करण लाग रही है। अरे इनकै हो रही है उडणी बीमारी, ठीक सै, टाइम तै पैंडा छुटवा जाएगी ना बेबे, घणी सही रहोगी, मैं तो न्यू कहूँ। तो बेबे, इब न्यू बता, घर में डटण का मेरा फायदा के है? ए बेटी, हो जाएगा ठीक, दवाई चाल रही, के दूर हो ले बूढ़े मेरे तै, दूर हो ले, उडणी बीमारी लाग रही सै थारै, मेरै और लवाओगे, या कसर रह रही सै, ये पूरी कर देंगे। तू न्यू कहा करती, प्यार करूँ तेरे तै। अरे तन्ने तो कही थी, अक अपणा अपणा देखणा चाहिए, दूसरे की कोई टेंशन नहीं, कोई भड़क नहीं, तो मैं अपणी टेंशन क्यों, तेरी टेंशन क्यों लूंगी, अपणी लूंगी। बोल ले ना, मुंह में तै मरी लिकड़ के, बैग ठा र जा बेबे तू। हाँ, सही कहवै है। इसलिए पछाड़ी में मरणा है, ठीक सै। अरे जिसा करे है, करे है ना इनने, उसा भुगतैं भी के। हाथ छोड़ दे मेरा। ए भाई रोई के, मेरै बीमारी लावैगा। ए, मैं कर दूंगी इसका गू मूत। ए बेटी, ए, चल, ए बेटी, हाथ जुड़वा ले। संजय। सारे घर में अंधेरा छांदा हो सै भाई। के हो गया इसमें? सारे में के बड़ गया? देख, क्यूकर लाग गए, के कर कर ना। हरीश, राम राम भाई। राम राम, आइए, के ढंग हम कैसे? मैं न्यू कहूँ, जो म्हारा, मतलब, थारा जो मकान था जिसमें हम रहा करते, हाँ। वो बेचणा काढ राख्या है ना? काढ राख्या भाई। तो मैं लेऊंगा भाई। तू लेगा? कितना जुगाड़ सै तेरा पीसे का? न्यू हरीश भाई, उस घर में मेरा बाप रहा करता, मेरा बस सारा बचपन बीत्या है उसमें, तो उस घर तै बहुत घणी याद जुड़ रही है भाई, ज्यातै कहूँ मैं। मन्नै तो बेचणा है भाई, मेरे कोई दिक्कत कोनी, तू ले ले। अर तन्नै तो दो पीसे सूत और दूंगा मैं, तेरी याद जो जुड़ रही उस घर तै, कोई दिक्कत कोनी। हाँ तो ठीक है हरीश भाई, के भाव लाग जाएगा अपने? अरे भाव के लागणा, 10,000 रुपया भाव चाल रहा, 10,000 रुपया गज में ले ले तू। मन्नै लाग्या हरीश भाई, हाथ में रुपये देख के ना रेट बढ़ाण लाग रहा है। पूरा गाम में यार 6000 का रेट सै। अरे काका, रुपये मैंने कोई से देखे ना क्या आज ती? तन्नै बेरा दस फालतू गाम मेरे पीसे भरते हैं ब्याज नै। भाई थोड़ा ठीक कर ले यार, 6.5 तक कर ले। तेरा दिमाग खराब हो रहा है के? 11 तो लाग लिए उसकै, और 10 तो मैंने जिब कहे हैं, तेरी याद जुड़ रही उसकै। 10 तो घणे मांगै हरीश। भाई, 10,000 रुपये गज में तेरा पड़ता खा ना 100 बार तो ले लिए, ना तो मेरी चीज मेरे धोरै है, महंगे पीसे लाके उधर मैं अपनी बेच लूंगा। चल ठीक है, तो भाई एक काम कर फिर, ले थोड़े तो ये हैं, और मैं ऑनलाइन करवा दूंगा कि बैंक तै तेरे तै बनवा के दे दूंगा। दे भाई कैश, उधार लप छेड़नी चाहिए मन्नै। भाई, जिस टाइम तेरे रुपये पूरे हो जाएंगे ना, हाँ। उस टाइम हम उस घर में बड़ांगे। बस, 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 यो काम तन्नै सुथरा कर दिया। जिस दिन पूरे हो जाए ना, उस दिन चाबी ले जाइए तू मेरे धोरै। वो भी तेरे धोरै चाहे मेरे धोरै, के फर्क सै बता? ठीक सै भाई। हाँ, ठीक सै। कर ले पीसे इकट्ठे। ले भाई, आज न्यू तसल्ली हुई है कि व्यापारी हूँ मैं, हैं? बैरी बतावै है, बोले हमारी भावना जुड़ रही है उसतै। अरे बेवकूफ, व्यापार करणा सीख ले, दो पीसे महंगी लाग गया रे चीज ढल गई बातां में। कम तै कम न्यू कह देंदा, उसकी छात पड़न नै हो रही है। अरे दूसरा दिमाग के कोनी, जिबे गेल न रह गई है। ले ताई, आज तो ये मकान थारा होया, रहो अपने, करो साफ सफाई। बेटा, था तो यो मकान म्हारा ए, पर किमे न किमे तो उलझ उलझ होई ए है। जो कोई ना माँ, अपनी चीज आपां नै मिल गई ना। ताई, के लेगी पाछली बात ठा के तू? तेरा ना पड़ता लगता तो उल्टी दे दे चाबी भाई। ना, ठीक सै हरीश भाई। अर ओ बिल सै महीना का पाछला बिजली का, तू ए भर लिए भाई हो। ठीक सै ना? रहो अपने। खोल। तू खोल माँ अपना हाथ है। तेरा एक तो घर है माँ यो। तो खुश है ना माँ, सब किमे ठीक हो गया, अपना घर अपना ही धोरै आ गया। सही कहा बेटा। मैं तो इस घर तै लिकड़ी ना, जब उम्मीद छोड़ दी थी, मखा दोबारा तो भगवान यो घर नसीब ना करे। इस घर में बहुत सारी याद है, तेरा बचपन है इस आंगण में, तेरा बाप है बीमार उड़ै खाट पे, मेरी बहू इस घर में। बस। तन्ने बहुत, बहुत करया। किसकी नजर लाग गई म्हारे घर कै, सब कुछ उथल पुथल होंदा जाण लाग रहा है। घर की घर में ना चोरां की ढाल रहणा पड़ै है मन्नै। कमरे तै बाहर लिकड़ण की भी चोर हो रही हूँ मैं। क्यों? बाहर तेरे माँ बाबू बैठे रहे हैं, उनकै बीमारी लाग रही है, वा मेरे भी लाग जाएगी, सोच ले किमे। गेर तो दी बैठक में खाट उनकी और इस तै बाहर काढ दूं कती। बैठक में तो गेरे होंगे, कौन सी बीमारी घर तै बाहर चली गई? बीमारी तो घर तै बाहर जब लिकड़ेगी, जब ये बूढ़ा बूढ़ी घर तै बाहर जाएंगे। देख, मन्नै तेरे तै कई बार कह ली, और आज यो फैसला तन्नै लेणा ही पड़ेगा। चाहे तो तेरे माँ बाबू नै इस घर में राख ले, और चाहे फिर मन्नै ही राख ले। अच्छा, ले हाथ लाण पे मजबूर ना करे मन्नै। चल। बाबू देख, कित्ते भी जाओ, बेटा। म्हारे घरां तै अर कित्ते जाके डेरा देख लियो अपणा। अनाथ आश्रम में रहो म्हारे लेखे, अर चाहे कोए धर्मशाला देखो, ठीक है? तो बेटा, बीमार आदमी सां, तन्नै बेरा है। बाबू, एक बात बता, या बीमारी म्हारे क्यों लाण लाग रहे हो? इब या घर छोड़ के जाण की कहवै है। अर या शिक्षा तन्नै तो दे रखी है, अक हमेशा अपणे अपणे बारे में सोचणा चाहिए। तन्नै भी बाबू पूरी जिंदगी अपणे अपणे बारे में सोच्या, सोच्या कि नहीं सोच्या? ते तेरी औलाद अपणे बारे में सोचेगी तो क्या गलत करेगी? क्यों इन्नै ज्ञान देवै है? लिकड़ो। बेटी, आपने न्यू कही थी, म्हारे के ऊपर सी। मामा, ये जोड़े हाथ माँ, जा तू, उठ ल्यो, क्यों आड़ै जुलूस दिखाण लाग रहे हो? गाम राम और देखेगा आड़ै। खड़े हो। स्याणा। चल। न्यू कहा करै, जिसी करनी उसी भरनी, म्हारे आगे आगी। हाँ, तो राम राम जी आप सब नै। या एक छोटी सी वीडियो बणाई थी, एक छोटी सी शिक्षा देण खातर कि कर्मां की करणी हमेशा आगै आया करै है। कर्मां का फल आपनै इस जिंदगी में दोबारा भुगतना पड़ेगा। तो जो भी आप कर रहे हो, किसी का बुरा कर रहे हो, उससे पहले सोच लियो, जिसा आप करोगे, उसा आपके साथ भी ज़रूर होगा। क्योंकि समय हर बार, हर दिन दोहरावै है अपणा आप नै। तो इस बात नै याद रख्या करो और दूसरां का भी साथ दिया करो, सपोर्ट करया करो, प्यार प्रेम दिया करो। तो बदला में थारे तै भी सपोर्ट मिलेगी, प्यार प्रेम मिलेगा, सारे थारे साथ खड़े रहोगे। और जब अपणा अपणा नै काटेगा ना, तो वो चाहे आपके बालक क्यों ना हो, एक दिन आपका भी कटेगा। तो वीडियो किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।